लड़ाई लड़ाई, युद्ध युद्ध होवत हे। जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन मा। त संगवारी हो, सबसे पहली मोर बड़े मन ला प्रणाम अउ छोटे भाई बहिनी मन ला बहुत सारा प्यार हे। त संगवारी हो, आज हरे होली के दूसरा दिन, है ना। त होली के दूसरा दिन मा चलो देखथन हमर घर मा का स्पेशल होवत हे तेला। त चलो फिर अपन हमर ब्लॉग वीडियो मा बने रहा। त संगवारी हो, आज हमर यहाँ बहुत सारा मेहमान मन आए हे, मतलब कि मोर दीदी के ससुराल फैमिली मन ह। त आज हमर वीडियो मा बहुत ही ज्यादा मजा आने वाला हे, त अपन हमर वीडियो मा बने रहो कंटिन्यू। त संगवारी हो, अभी मैं आ गे हूँ किचन मा, अउ हमर यहाँ छोटे दीदी तको आहे, ये देखो। पर अभी हमर छोटे दीदी ला ना किचन में काम में लगवा दे हवे पति देव हा, मतलब कि वो बोले कि चिकन सब्जी दीदी ह ज्यादा अच्छा बनाथे, तो फिर दीदी ह बनाही, ते मत बनाबे करके बोले हे। काबर कि मोर हाथ से खाते रहिथे, पर दीदी के हाथ से कभी कभी मौका मिलथे ना मोला। तेकर कारण पहली से ही दीदी बोल दे रहिस हे कि ते आबे ना तो चिकन सब्जी तोरे हाथ के खाहूँ, तहीं बनाबे अइसे करके। तो हमर दीदी ही बनात हे रे बेचारी ह, आते ही काम भिड़ा दिस, कैसे हो? कोई बात नहीं, भाई मन ला खिलाए के मौका बार बार नहीं ना मिलते। अच्छा, देखो ठंडा ठंडा पी ली। हाँ। ठंडा पीना ना, बाद में होत रही हो। और दीदी, हमें हमन पिया था फ्रूटी है, काबर कि गर्मी है करके दीदी, हमन ला गर्मा तो मस्त कूलर के हवा में। हमन ह किचन के गर्मी गैस में है। आज को रोड मन में तको पीबे मैंगो जूस ला, तभो अतनीच मा रथे पतला ना। हाँ, हाँ। अब पहली मस्त आमा आमा आए। गाढ़ा रहे। हाँ, गाढ़ा रहे, पहली पियन ता। तो हमर दीदी हा स्पेशल अपन सब्जी तैयार करत हे, कैसे हो? हाँ। ये देखो, चिकन में चिकन। अउ मैं ह एक तरफ दाल रख डले हूँ अउ कुछ कुछ बना भी डले हूँ भाई। ये चावल अउ ओ साइड हे पूड़ी, एमा पूड़ी बन गे हे, ओमा खीर बन गे हे। तो मात्र दीदी के लिए ना हमन इही बचा के रखे रहन, आही तहन हमर दीदी ह चिकन ला बनाही। कैसे दीदी? तारीफ पे तारीफ दीदी के। कैसे दीदी? हमर बिरगांव ले दीदी अगर चिन डले रहो पार्लर वाली, कैसे वो? तो ये देखो संगवारी हो, सब मेहमान बैठ के खाना खाबर और दो झन यहाँ बैठे हैं कपल। ये फोटो अच्छी नहीं आती। ऐसे बैठ जा। ऐसे उधर। रहन दे, रहन दे, रहन दे। नहीं, आराम से खाओ, आराम से। मैं ऐसी वीडियो लेवाते हूँ। तो संगवारी हो। हम बिजी हैं अभी। हमर पति देव ब्लॉगिंग करत हे। तो संगवारी हो, साथ दो अभी। तो संगवारी हो, देखो, ए मोर क्यूट से मोटी है, आज बहुत ज्यादा बिजी हो गया। हाँ, अब मेहमान मन आए ना। मेहमान मन आए ना, तो मैं सब परसे खवाए में व्यस्त है। हाँ, थोड़ा सा स्किप बस दिखाऊं कि मेहमान आए करके, पर बता नहीं पाऊं कि मेहमान आए करके। और मैं बहुत ज्यादा बिजी हूँ, परसा था। चिकन सब्जी परसा थे, देखो। खाली है अभी, कढ़ाई में हवय आप मन के तो मैं सोचूं कि एकर हेल्प कर देता हूँ करके, आज मैं वीडियो पकड़ ले हूँ, मतलब मैं कैमरा पकड़ ले हूँ वीडियो बनाबर। देखो एकर। ओ, आज पति देव कैसे? बिल्कुल, काबर कि मोर पास आज बिल्कुल भी टाइम नहीं है। हाँ, चल, तुम्हारा thank you बोल, thank you बोल। Thank you पति देव। Welcome मोटी। तो चल, वो सटिया गे हंसते आज। खीर, खीर, एक खीर। ये हमर दीदी। तो चलो संगवारी हो, एला परसन देथन। आज हम परसने वाली बने हैं। आओ, आओ, जल्दी आओ, हमारे पीछे, पीछे। ये कैसे, कैसे, कैसे काम करते? संगवारी हो, देखो कितना क्यूट से बच्चा, बेबी। चल बता, क्या नाम है तेरा? हैं? पूनम, बोल तो, पूनम। ए। पूनम। हमें बोला तो। और ये हरे एकर पापा जी और ये मम्मी जी। एकर क्यूट से बच्चा ये। तो संगवारी हो, आप मन ला एक ठन और एकदम क्यूट बेबी से मिलावत हूँ। ये देखो, का नाम है ये का? काव्या। काव्या, चल डांस करके दिखाई हमन ला काव्या। चल जय जोहार बोल तो, जय जोहार बोल, जय जोहार संगवारी हो बोल। ये। ये बहुत ज़्यादा अच्छा मतलब डांस करथे, वीडियो बनाथे, एकर आप मन ला डांस जरूर देखाहूँ। चल तो नाच। चलो देखो एकर मन के डांस मस्त करही हे। चल। ए डाहन एकर गाना चलत हे, एला देख के नाचत हे। चल तो डांस कर। गाना का आवाज कम हो गया, थोड़ा अच्छा तेज आवाज वाले लगा दो। गाना जल्दी घूम के जल्दी। तो डांस नहीं करत हे। जल्दी कर बेटी डांस। ओकर गाना तो। तो संगवारी हो, थोड़ा शर्मावत हे, तेकरे कारण डांस नहीं करत हे। एकर आवाज थोड़ा, आवाज पब्लिक के ज़्यादा हे ना, तो आवाज ला नहीं सुन पावत हे। एकरे कारण यहाँ नहीं डांस वांस नहीं कर, लेकिन बहुत अच्छा डांस करते हैं। चल। चल ना, डांस कर, डांस कर, डांस कर। नाच, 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 जल्दी नाच। संगवारी हो, अब परस खवा डरे हन, अब हमन मन के पारी खाए के। त दीदी, मैं, अपने देव, हमन तीनों झन अभी बैठे हन खाना खाए के लिए। ते मन चिकन वाला हरे, दोनों झन बैठे थे, हम शाकाहारी हरे। भाई। चलो तो आप मन ला खाना खाए के बादे मिलबो। हेले, सेल्फी लेंगे बेटा? हाँ, सेल्फी लेंगे। तो कहाँ से आई है बेटू? बोलो तो, बिलगांव से आई हूँ। बिलगांव से। मैं कैलाश नगर से हूँ। तो संगवारी हो, ये हरे हमर दीदी के, ओकर देरानी के, ओकर बेटी हरे गोलू मोलू। कैसे बेटा? हाँ। हाँ, मैं गलत बोल डले हूँ ना बेटा? अरे देखो, उधर, उधर, उधर। या, कैसे किसी करथा सोना जी? तो ये देखो, हमर पति देव और छोटे से पूनम रानी खेलत हवे। ओ, दाढ़ी कढ़ी ना मन फिर से रोही दौड़ देखबे वो। तो संगवारी हो, अभी हमर यहाँ हमर छोटे दीदी के ओकर ससुराल वाले मन आए हेवे। तो चलो आप मन ला हमर छोटे दीदी के ओकर फैमिली से आप मन ला मेहा मिलात हूँ, तो वीडियो में बने रहू। तो अंदर जात हूँ अभी तो। तो ये हरे हमर छोटे दीदी के ओकर देवरानी हरे, सबसे छोटे वाले हरे। और ये है दीदी के जेठानी हरे, बड़े वाले हरे, सब दीदी से बड़े हे, ओकर जेठानी हरे ये ह। और ये हमर, हाँ बेटा के भांचा हरस। तो ये हमर दीदी के ओकर बेबी हरे भांचा। और ये हमर दीदी के सासू मम्मी हरे। और ये हरे भैया, दीदी के देवर छोटे वाले। और हमर दीदी, और कहाँ भैया मन तो कहाँ गे? हमर पति देव अभी मुंह धो के आवत हे। एला भी एक घाव दर्शन कर लो। चलो आप मन ला ससुराल घुमाहूँ। तभी पति देव जाने वाला है अपन ससुराल घुमाए के लिए। होली में गे रहिस हे पर दिखाए नहीं हस कैसे, अकेला अकेला चले गे रहिस हे होली मनाए बर अपन ससुराल। मोला नहीं ले गे रहिस हे, पर आज जाबो मम्मी मैं सबो झन जाथन आज मम्मी के यहाँ, तो सिर्फ मम्मी यहाँ के जाए के बाद फिर अपन से मिलता हूँ यहाँ। कैसे जी? रेडी होथस का जी? वहाँ साड़ी नहीं रहे, काबर रेडी होवत हस ते? कैसे करबे, सारा मोला दिखा लगथे। साड़ी नहीं तो सारा। चलो तो ससुर जी है, तो वो देख ली। खेलत हे होली, होली के बिहान दिन। भैया। मम्मी बाचे हे। ये दे, मम्मी ला पोत दिस हे। एमन गुलाल लगाए बर देखत हस, कतना डरत हे मन पूरा। लड़ाई, लड़ाई, युद्ध, युद्ध होवत हे। वो हमर मन के मत लगा, मत लगा, मत लगा, मत लगा। तो संगवारी हो, मम्मी घर जाए बर निकल चुके हैं। देखो, सब झन हमन जात हन पैदल पैदल, कार की हमर मम्मी के घर हवय पास म। तो दीदी यहाँ के, दीदी के जो पूरा फैमिली हवय, ससुराल फैमिली, ओमन पूरा जात हे। साथ म हमर पति देव तको जावत हे, कैसे मुड़क ना। अउ साथ म महू जात हूँ, मैं पीछू पीछू हूँ, कार की मैं हा ब्लॉगिंग करत हूँ, करके कम के ब्लॉग करत रहे, तो मैं पीछू पीछू जावत जावत हूँ। अउ ओमन मोर आगू आगू। तो चलो फिर मम्मी घर जाए के बाद में फिर मिलथन। वाह, चल ना मम्मी, चल ना, तो समधी घर हरे। दिखा दे ना, पहुंच गए। ये देखो संगवारी हो, हमन पहुंच चुके हन अपन मम्मी के घर। ए हमर मौसी हरे, चिन्ह डले हमर सहेली के मम्मी। वो आदि कैसे लोग आ जाओ, भागो भागो कथे देखते हैं। गुलाल लगा। मम्मी ह गुलाल ला पहिली निकाल के रखे लगत हे, पता है? तो देखो, एक दूसरे समधी मन ए मन लगावत हे गुलाल। होली आज मनात हो, होली कल खेलना रहिस मस्त अच्छा से। आज भी देखो, हमर मम्मी ह लात हे पानी वानी सगा सोदर मन बर। पानी के भुला गेस का जी? पानी के भुला गेस का? याद आ गे लगथे। पानी मांगा ना, मैं दे। हाँ, हाँ, हाँ। याद आइस लगथे, नियम है नी, पानी देथे त फिर का बोलथे, रख लेना चाहिए, भले पीना नहीं चाहिए। चल, किसे दे? मछली को दे। चल, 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 सामने में, सामने में, चल, चल। हाँ। खेला, खेला उसको। पकड़, पकड़ बेटी, पकड़। ये पकड़ लिया, ये पकड़ लिया। तो संगवारी, अब हमर मम्मी से मिलना जुलना हो गया। मम्मी ह भेजत नहीं है कोई ला, तब वो सब अपने अपन जावत। संगवारी हो, सब बोले मन ऐसे जावत है। हाँ। मैं कोई ला ना आशीर्वाद नहीं दे, मन ऐसे जावत है सब। आशीर्वाद नहीं दे, तब वो जावत है जैसे। तेकर सासू मम्मी से मिल लेन, तो सासू मम्मी नहीं मिला। ये देख, सासू मम्मी। आधा। आधा कर। त हमर मम्मी से मिलना जुलना हो के होली भी मना रहे हैं। कैसे मम्मी? आज मनाहन होली मम्मी के साथ मा। तो अब मैं जावत हूँ घर। तो अब हमर मम्मी घर से, मतलब कि मोर मायके से अपन ससुराल में हम पहुंच चुके हैं। अपन ला पता हवय मोर मायके और ससुराल कितना पास में हवय, है ना। तो पहुंच गए हूँ और सबो मेहमान मन पहुंच चुके हैं। अपना दिखा तो, ये देखो, सबो मेहमान मन पहुंच चुके हैं। पर ये मन आहे कैलाश नगर बिरगांव से, हमर दीदी ससुराल है कैलाश नगर बिरगांव से। तो फिर बोलत हे कि मतलब कि अभी हमन ह घर जाबो करके बोलत हे, कार कि मिलना जुलना हो गए, भेंट हो गए। तो फिर जाओ बोलत हे, मम्मी बोलत हे कि रात रुक जाओ ऐसे करके, तो फिर नहीं जाबो जाबो करके बोलत हे, है ना। तो फिर गए, मतलब अंदर ही नहीं आए, मम्मी यहाँ से आए तो हमन सिर्फ बाहर में गाड़ी खड़े करे रहिस हे। तो फिर अब ठीक है, अब जाबो करके ऐसे बोलत हे। चलो आप मन ला दिखात हूँ मैं। जाए के लिए सब झन अपन अपन जगह में खड़े हो गए। हमर भैया पहले की स्कूटी चला धर ले, और वो दीदी के छोटे वाले देवरानी हरे जो इसका पास बांध डले है अपन। रुक जा ना दीदी, रुक जा ना, रुक जा ना, सही में। तो संगवारी हो, अभी खाना पीना भी हो चुके है और रात के लगभग अभी कितना बजे थे, रुको देख के बतात हूँ। अभी 10 बज के 10 मिनट तको होवत हवे। त मैं सोचे रही हूँ आगे के व्लॉग अउ बनाहूँ ऐसे करके, पर अपन ला बताए रहे ना, मैं कुछ अभी काम अभी बिजी हूँ करके, तो वैसी काम अपन बिजी हो गए रही हूँ, तेकर कारण मैं आगे के व्लॉग ला नहीं कर पाहूँ। त आज के हमर व्लॉग वीडियो ला अतने धुरिया तक रखथन। अगर वीडियो आज के पसंद आगे होही आप मन ला, त वीडियो ला जरूर लाइक कर दो, शेयर कर दो, कमेंट कर दो। अगर आप मन हमर चैनल में नवा आए हो तो बिल्कुल हमर चैनल ला सब्सक्राइब करके ही जाहू, ताकि ना आप मन जब हमर नवा नवा वीडियो आही ना, तेकर नोटिफिकेशन आप मन के पास में फटाक से पहुँच पाही, है ना। तो फिर से मिलबो हमन एक नया व्लॉग के साथ मा। तब तक के लिए जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि, गुड नाइट, बाय बाय।